हवन गंडई क्षेत्र में पेंडरवानी गांव, जो कि ये मेन रोड हरे और ये मेन रोड लगभग पेंडरवानी में पहली बन चुके रहिस सीसी रोड। इतना खराब हालत में बनाए रहिस पहली रोड ला कि एकदम से ना जर्जर हो चुके और कम से कम 5 से 6 साल हो गए संगवारी हो, ये रोड के हालत ना अइसने टाइप के है। पता नहीं कब बनही ते, अभी आश्वासन वाला घर मिले भैया, मतलब कब तक बन जी वैसे वाला? 26 तक। हाँ, एक साल के अंदर। और बतात रहिस हे भैया मन, गांव वाला मन हा कि एकर से पहले अउ कई बार आश्वासन दे चुके हैं करके, लेकिन अभी तक ये रोड के ना कुछ भी नहीं होय। और अगर देखत होही बड़े बड़े अधिकारी, बड़े बड़े विधायक मन हा, तो आप मन से गुजारिश है कि कम से कम ये रोड के कुछ करवाओ, सीसी रोड नहीं ते डामरी रोड जरूर बनवाओ। काबर कि माड़ी भर के जो गड्ढा है, देखत हो, आए जाए में लोगन ला बहुत तकलीफ होथे। और ये जो गांव के सरपंच है, गांव के ग्रामीण है, हमर मन साथ हवे, लगभग ये 4 से 5 साल से यही स्थिति में पड़े है कहाथे। देखत रहो, ये वीडियो के माध्यम से देखो कि माड़ी भर, घुटना भर पानी भरे हुए है और रोड की स्थिति देखो। और यहाँ बड़े बड़े नेता अधिकारी मन के आवागमन होथे यही रोड से, जबकि यह मुख्य मार्ग है। और ये साजा से गंडई साजा से गंडई, बेमेतरा भी इस साइड ले जाथे। मतलब बहुत ही ज्यादा आदमी मन आना जाना करथे, खैरागढ़ से भी आथे नहीं तो यही साइड ले जो है साजा उजा भी जाथे कतनो झन मन। तो ऐसे टाइप के जो समस्या है संगवारी हो गांव में, तो बिल्कुल प्रयास करहूं ओकर मन के पास पहुंचाए के, बड़े बड़े विधायक, बड़े बड़े अधिकारी मन के पास। जय जोहार। अरे इति बर ना पूरा ना रोड के समस्या है। यहाँ रोड के अलावा अउ का का समस्या है? गांजा दारू बेचथे गांव में। गांव में, पूरा गांव? नान नान लइका मन पीथे, सब बिगड़त हे। अरे दादा रे।